अरे का एक करे जा कारी कारी ओखिया से मार डलबू का कि कारी कारी ओखिया से मार डलबू का आ दिलवा हमके ना देबू तो काचा डलबू का। कौन है रे बदतमीज? तुमको बोलने की तमीज नहीं है? अरे हमरे दियल पे ना तलू सूटा समीज आ कहता नु नहीं कि हमारा बोले के तमीज। अब मैं क्या बोलूं? ऐसे इतनी रात को क्यों आए हो यहाँ पे? हमार काम खाली रहती है मैंने होला बोली नहीं मैडम जी राउर का विचार बा। क्या मतलब है तुम्हारा? माने हमारा कहे के मतलब नु कि हम हलुआई हई शादी ब्याह में राती खाना बनावे नहीं। माने समझ जाए कि हम इतना ना टैलेंटेड हलुआई हई नु कि पूरा लगन में खाली कजिए के सट चलावे नहीं। माने समझ जाए कि है झूलन हलवाई के खाना बनावल जे एक बेर आदमी खा लेला सीधे स्वर्ग सिधार जाला। क्या? अरे बहुत हमारा अंदर टैलेंटेड बा। शादी ब्याह में केहू भले ना पूछे बाकी कजिया में हम ही जानी खाना बनावे। अच्छा वो सब छोड़ो, और क्या क्या बना लेते हो? का अरे ये मैडम रउआ ये पूछे कि हम का ना बना लेनी। हाँ समझ जाए कि लिट्टी चोखा से लेके आ खिचड़ी सब हम बना लेनी। मैंने समझ जाए कि मालपुआ के हम स्पेशलिस्ट हैं। इतना ना बढ़िया बना देनी कि माल दूसरा जगह चल जाला आ पुआ दूसरा जगह। अच्छा पुलाव बना लेते हो कि नहीं? पुलाव? अरे पुलाव खातिर तो हमारा गांव के लोग अपना जान पर खेल जाला। मैंने समझ जाए नु मैडम जी आज़ादी से पहला बार हमारा गांव में ये खाली पुलाव बनल रहे और यह पुलाव खाए खातिर हमारा गांव के लोग ऊ ना चढ़ाई क देहल कि कितना लोग विशाल बैला हॉस्पिटल में पुलाव खात रहले। क्या सिर्फ देखे खाए नहीं? ना मैडम जी खैनी कहाँ। अरे लोग खाए दी तब नु खाएम। अरे वो तो मार चारा बड़ी चढ़ाई कैले रहे डरे हम ना गए कि सारा जात के मुँह दी है सन। अच्छा फिर देखे कैसे? उस सवेरे हम घूमे खातिर गए रहनी बरतिया में नु तो देखनी कि लोग पतल में खा का फेंकले रहे तो वही में 2-4 गो दानवा बचल रहे। तब हमारा समझ में आइल कि यही के पुलाव कहल जाला का। तब हम जाके मुखिया जी से पूछनी नु तो उहे के बताओ तो रहनी कि हाँ बाबू यही के नु पुलाव कहल जाला।